देखिए, जमा कटिए काट के ना कति खड्डे कर दिए थान में। एक तो गोबर भी इसा हो सै, देखिए, कति ये ना गहरा सी बना रखी है, पता भी कोन्या का। आए नरी ज्वार खावे, फिर ढीला तो करेंगी। मैं तो न्यू सोच रही हूँ, कुरड़ी पे फेंक दूँ हूँ इसका, रेतम रेत हो रहा सै। हाँ, पाथण के दिन सै, भूंड लागेंगे। कुरड़ी कदे माँ रोले करे। किते ना रोले करे माँ। देखिए, बादल हो रहे। कुरड़ी पे मार दे फावड़ा, गेल की गेल। माड़ी बूंद होण दे यार, सारा का यार पाणी भरेगा, कित बांधांगे फिर? एक ट्राली गिरवा लेंगे माटी फिर। हाँ, माटी के थोड़ी पड़ी है अब तेरी माटी ते। तो और तो बेबे के कर सकां सां, आड़ै तो न्यू भी कोना ईंट बिछवा ल्यां, खुद टूटे पाऊंगे इनकी। हाँ, पक्का तो भीतरे ना सै। देख, दोनों बहना गेली काम करते हैं, कितनी सुथरी लगन लाग रही सो। तुम कित गए थे माँ? ए, बस वा मिल गई थी बथेरी, उसके धोरै खड़ी होगी थी। अच्छा, ए माँ, उसने के काम सै के में? वा तो न्यू टोंदी हांडी जा, कौन सी गाल में पावर में खड़ी हूँ। न्यू बाट देखती रह बाबा। गां की म्हैंस तळै, म्हैंस की गां तळै, न्यू लाई जा रहा। तू ना बोल्या कर न्यू, न्यू कह देंगे नई नई बहू सै। कोई बात नहीं, मैं तो बस इतना चाहूँ सूं, जिस ढाले बना के रखो ना, सारी उम्र न्यू ही बना के रखियो दोनों, कदे कोई शिकायत का मौका ना दियो। माँ, तू क्यों टेंशन कर रही है इस बात की, बता? आज जिस घर में है ना बड्डे संभालने वाले हो ना घर में, उसमें कड़ै लड़ाई होवे, तम बैठे रहे। ए, मैं तो जिसी बावली स्याणी थी ना, मेरा तो चाल गया काम, पर एक बात का घमंड सै, बहू समझदार आगी मेरे। तो माँ, तू देख लिए म्हारा व्यवहार तै, तेरा घमंड हम टूटण भी ना द्यां। सही कहा है माया। ए बेटी, भगवान थारा प्यार बनाए रखे, पर तेरे वर्गा फावड़ा नहीं मारया इसने। न्यू कर, तू तो इसने यो फावड़ा मारना सिखा दे, यो गोबर मैं गेर के आऊं सूं। हाय माँ, तू मेरे आगे गोबर गेर दे, अच्छी लगेगी? गोबर ने तो मैं फेंक आऊंगी, अर तम इन्हें थोड़ा टुड़का दे, इसने बता दो। देख बेटा, एक बात सै, न्यू कह्या करै है, स्याणे बुजुर्ग ने न्यू कही है, बड्डी बहू ने काढ़ी कार, वा ही निकली आरम पार। हे माँ, कार काढ़ण का तो मन्ने बेरा कोनी, मैं तो बस कोशिश करी सै, मेरा ही घर है और उसने संभालन की, ताकि तू दुखी ना होवे। बेरा सै मन्ने, एक भी बात नीचे कोनी पड़न दे मेरी, सारी ऊपर ने रखेगी। ये मैं गोबर गेर आऊं। उठवाओगे? रहने दो, एक चोथ और से और घाल लूं। ठीक सै, ले, मन्ने दे बेटा, ए माँ, सिखाऊं तने। देख, मन्ने तो बेरा कोन्या, आज तक ये काम घर ने तो करे कोन थे। तो कोई बात ना, जिब्बे तो सिखान लाग रही मेरी बेटी ने। देख, इस हिसाब से करया कर, न्यू थोड़ा सा करया और इसने बराबर कर दे न्यू। हाँ, हाँ, ले माँ, मैं कर लूंगी अब। अमित। हाँ भाई। कड़ै चाल पड़या? अरे, आज छुट्टी थी मेरी। अच्छा। तो मैंने सोचा एक बार खेत कानी हांड आऊं, थोड़ा जी सा भी राजी हो जा, देख आऊं तने के बो रख्या भाई का। तू खेत में जाके रहा, खेत में अपने संभाल लूंगा मेरे। आपे संभाल लेगा, फिर मैं भी जा आऊंगा, के बड्डी बात होगी, घरां के करूंगा भाई? घरां एक दिन रेस्ट खातर मिला मेरे, उस दिन आराम कर तू, सारा दिन सो आराम से। तो भाई सोया कितनी देर जाओगा? सुत्या ही था, 10 बज रहे हैं, इतना सोना भी ठीक कोनी होंदा सेहत खातर। आलस आदमी ने मार दिया करे, तने बेरा हो तो। ओहो हो। अरे एक बात बता मने, वो डेयरी में तने हिसाब किताब भी ना लिख रख्या? भाई, हिसाब किताब लिखण में टेम ए ना लाग्या। पहले तो वो बाड़ी में नोला काढूं था और पाछा फिर राम बरस गया, फिर बाजरा लग गया बोआण के। भाई, न्यू कह्या करें, एक लिखत और 100 जिखत बराबर होया करे। भाई, जिद्दे तो जमींदार आदमी मार खा जा है, ये तू बाणिया ने देख ले, बाणिया के तक माचस भी ले आवांगे ना, माचस बाद में देगा, पहली बही में लिख देगा, जिद्दे तो उसका बिजनेस फेल कोनी होंदा। भाई, ये तो बात सै। आगे तो आज तू छुट्टी है तेरी, और तू लिख दिए मेरे, मैं धोरै बैठ के बता दूंगा तने। तो भाई, शाम ने भी तो मैं घरां आऊं हूँ, शाम में लिखवा दिया कर। इस तरह वाली चीजां में देर कोन करया करदे भाई, टेमू टेम बता दे। भाई, तेरी बात मैं मानू हूँ, फिर मेरा टेम कोन लागदा, और जब मैं लिख दूं, फिर तेरे समझ में कोनी आवे। या बात भी ठीक सै भाई। हाँ। कोई ना, शाम ने हिसाब कर लेंगे। फिर खेत कान चलदा हुआ? खेत कान चलेगा तू? सलाह दो थी। आजा तू बैठ, चल दोनों भाई चल। देखा भाई डंगर। होगी कितनी तै तू? मेरी कोनी, कपड़्यां की करूँ सूं तै तो। कपड़्यां की कहूँ मैं भी गर्मी में। हम भी कदे सिला माथा कोन करूँ। मैं कह ली तो इन्वर्टर ठीक करवा लो, करवाते तो कोनी। या लाइट तो सारा दिन कोनी आंदी। अरे करवावांगे इन्वर्टर ठीक भी, भाई ने कहवांगे, वो करवावेगा। एक दिन की बेचारे ने छुट्टी मिले है, उसमें तो हम काम धंधा लगा दियो सो उसने। पर मैं कौन सा खाली रहूं आड़े, मैं भी तो खेत में लाग्या रहूं। कमी ना, लाकत कोन्या काम की, ना तो खेत में जाना, इन्वर्टर की बैटरी तो ठा के ले जानी है, ना किसी ने फोन कर दे भाई, बदल जाओ इस बैटरी ने, थोड़ा धर रख्या घरां। ठीक सै, बदलवा देंगे। बदलवा देंगे। थमने भी एक काम की कही जाऊं मैं। अच्छा, काम ते याद आया, बाबू का फोन आया था। ठीक है तो। न्यू कहा था, बेटी, आसंग सी कोन्या, आ जा को दिन। जा आऊंगी तो छोटन ती भी आगी घरां। रह आऊंगी 10-15 दिन, कितने दिन हो गए। इबे रहण दे। अरे इबे छोटन ती में काम कुम का सुर सार कोनी। अगले महीने चली जाइए तू। इबे टाबर ए तो है वा। हद होगी, मैं आई थी जब भी टाबर ही थी। अक मेरे घर क्यां ने बूढ़ी करके भेजूं मैं सासरे। अरे फिर अपणा के तो टाबरे रहेगी, चाहे कितनी बड्डी हो जाओ। ठीक सै, नू कह दियो ना, तन्ने जाणा कोन्या। अगले महीने कोई और काम लिकड़या होगा, कोई बार त्योहार लिकड़या होगा, फिर ले जा ली। मैं करूंगा माँ तै बात, आप अगले महीने चली जाइए, ठीक सै ना? अच्छा, वो के? छोटण के ब्याह का टेम तो देखा टाइट था अपणा। कुछ कोन दिया मैंने। कोई एकाधी टूम टाम की, मैं तो जिठाणी सूं आखिर। मैंने सोची थी कोई छोटी मोटी टूम बनवा दूं इसकी। सोचूं तो मैं भी या ए था, लेकिन एक बात है, इब काल हिसाब हिसूब ना करवाया मैंने। भाई आज बैठेगा धोरै, उसने बतावांगे, फिर किमे बचेगा तो दे दूंगा तन्ने, बनवा दिए टूम टाम। बचेगा तो नहीं, ये मुंह दिखाई की टूम तो होया करे। ना नू कह देंगे, देख, बेशक खेती करो, कि इतना भी ना बचता कि घर की रस्म में भी ना शामिल होते। फिर सोने की चैन करवा देंगे, चाहे मैं किसे ठा के करवाणी पड़ो, करवा देंगे। घणी भारी की जरूरत कोनी, अरे किसी करवा दिए एक। हाँ, करवाऊं तो भारी करवाऊं, बढ़िया आली। रहण दे दातार, इब टाटा बिड़ला बन जाएगा, इब तो याद भी कोन थी इस माणस के। मेरै सारी याद थी। तो मेरी बात काटण का मतलब है, सारी जाणू सूं मैं। चलो फिर हलवी बनवा देंगे बस, खुश इब तो। खुश है? अरे क्या बात है? क्या हो गया? ये दो जोड़ी आण जाण ने गाभे हैं ना, कड़ै मचका रहे हो, कित जाण की तैयारी आज? अरे वो सचिन का देखणी आऊं, सचिन आज तोड़े जा रहा था। बिना बताए अलमारी में तै काढ़ के गाभे मचका गए हैं। फिर भी सारी बात ने बता के जाऊंगा। गाम की गाम में जाणा था, लहर टी शर्ट में चली जांदी, दो जोड़ी से नहीं पे सीट दियो फिर। कच्छा बनियान में चला जाऊं तो बढ़िया कर रहेगा। तक क्यों कती ये तो जा रही है, बात कहो इनने सही, उल्टी लेके पड़ेंगी। ना साल भर में कदे पैंट बुशर्ट या लो पहन लूं मैं तो तेरे में खा लीजिए है। तो खेत का काम करो, किते बनड़ा ना बनना जाके। ठीक सै, तो कुर्ता जामा पहन लूंगा। अरे उसकी भी टाल के दूंगा, कच्छा बनियान में चला जाऊंगा, क्या अगले काटेंगे मन्ने? मैं माँ ने रुक्का मार दूंगी, क्यों उल्टा बोलने से? किमे बात हो जा, माँ ने रुक्का मार दूंगी, क्यों माँ डीसी लाग रही है? अच्छा, आगे बोल के दिखाइए, वो दिन बताऊंगी। आगे कदे फंसा कौन का? हाँ, आगे के बोला जा माँ के। बोला जा से। माँ तो नू सा घर की प्रिंसिपल है, माननी पड़े सारी माँ की तो। जाके इन्वर्टर ने ठा ले जा, टाइम है तो। अरे पंखे झोलण लाग रहा, जड़ में बैठ जा, टाइम मिलते इतने तो। किमे नींबू पाणी प्या दे, खेत में तो आया सूं, घाम में बळदा बळदा। बड़ाई में तो आई हूँ मैं भी काम करके। तू आंदे फरमाइश शुरू हो जाए तो फाइव स्टार होटल खुल रहा है, ठीक है? फाइव स्टार या कम भी कोनी अपने घर, सारी चीज तो सै, क्यों तेरा मन करे बना खा लिया कर तू। रोटी खाई कितनी देर हुई? इब नींबू पानी, थोड़ी देर में चाय, मैं तो तवा चढ़ाण पे रह जाऊं सारे दिन। आराम करूं कि ना करूं दो घड़ी? ठीक सै, ओ भाई ठीक सै, सरकारी नौकरी। मेरा है, लुगाइयां के ना आदमी इसे ने। देखे पड़ोस में इतनी भाभी और है, माँ बाप थोड़ी ना मिला सैनी तेरे खातर नू कर ले, एक मेरे पल्ला पड़या सै। ओहो, इब तेरा आगे मैं पोचे मारता हांडूं मैं, तेरे कपड़े की तह मैं करूँ नहीं की। चाय की घूंट तो बना इसको। हाँ, चाय की घूंट बना सको हो। कदे पानी का गिलास को लिया ना घरां तो। बनवा ले तो नींबू पानी, आज तो पी लिए तो, ये बात सुन तो। फिर करवा ले इन्वर्टर, ठीक है। ना करे, सारा घर मरोगे गर्मी में, एकली मरूंगी। देखे ना। तू गरम ना होया कर, इब नींबू पानी बना ले जा। तम बना लियो आज तो, जाओ। प्लीज। बर्फ धरी है फ्रीजर में, और नींबू धरे हैं उसमें जाली। और चीनी? चीनी रसोई में धरी है। फिर जाके बना ली ने। जाओ लेके। ले ना। अच्छा खासा पल्ला पड़या से। और सुन, मीठा, मीठा बड़ा तेज लाए। हाँ। रामनिवास। हाँ। इसमें तो मैं भी झाड़ दूंगा। तू एक काम करे, चाह बना ले। अरे चाह तो बना लूंगा, फिर क्यों बिरान हो रहा तू? अरे छेनी मेरे तो दे दे, ले। ले। बिरान ना हो तो और के करूं, काम तो करना पड़ेगा भाई। ये छोरी थी, एक छोरी थी वादी ब्याह तने, ये क्यों बिरान हो रहा है? अरे छोरी ब्याह के काम चलेगा भाई? हाँ। छोरी के आगे और भी तो बात रहे, छुच्छक रहे, वह भी तो करने पड़ेंगे। हैं? छोरा ना है तो बाप ने बेटी के सारे फर्ज पूरे करने पड़े से। मेरे तो पोता पोती में करना पड़े है। हाँ, तेरा भी भाई। हाँ। टिंगर ने दारू दप्पा पी के। दारू पीवे है। अरे उसने नशा मुक्ति केंद्र में छोड़या ने, आजकल तो बहुत सुविधा हो रही है, उड़े भी छुटवान दे बताऊं दारू। कड़ा छुटवाओ? ले बोल, गाम में वो जगबीर का छोरा छोड़या है उड़े ते। अच्छा। तू कैसे पींदा है कोनी वो? ना। पीवा है? पीवा है। फिर पीण लग गया इनकी। और? चाले पाट दिए भाई, फिर तो कोई फायदा कोनी उड़े, रुपये भी खराब करोगे। हाँ। और बैल ने भी नहीं छोड़ेगा, तो हाँ, हाँ। के फायदा होगा भाई? कोई फायदा नहीं। जा, बना ले चा तू। अच्छा। मैं झाड़ दूंगा इसने। बनाऊं। ये भी तार दूंगी रे। ना। कदे पाछा वो न्यू कहा कि क्यों तार दी है। ले, या मैं तार दूंगा, जा, चा बना ले। चा बना लूं। और के? उठ ले तू ऊपर तो, पड़ेंगे तेरे ऊपर ये। यो राम कुकर बरस्या, मैं तो न्यू सोच्या करता तू पार्टी अटेंड करण आली है, तू तो पूजा पाठ पे भी ध्यान देवे है। के बात होगी? वो तो माँ ने कही थी मेरे ते कि घर की बहू ने पूजा पाठ करनी चाहिए, तड़के उठ के नहा धो के ने। अच्छा, समझदार होगी इसका मतलब तू। समझदार तो मैं थी, के होया तेरे ना समझ में आई ते? अच्छा। बता। मैं तो न्यू सोच्या करता, इब्बे भी तेरे में बालक बुद्धि ए सै। बालक बुद्धि आला कौन सा बात आ गई इसमें बीच में? तो बालक बुद्धि आली तो सही, परसों मन्ने तेरे तै न्यू कही थी, मेरी व्हाइट शर्ट का प्रेस कर दिए, तन्ने के करया? पैंट प्रेस करके धर दी, और मैं सवेरे ऑफिस में जाण खातर वा शर्ट ढूंढदा ढूंढ, देखी तो बिलंगनी कै टंग री। मैं के रोज प्रेस करूँ हूँ? और मन्ने ना आई प्रेस करनी, ये पैंट कै तो सीधी घुमाणी थी तो घुमा दी, ये पैंट शर्ट कै ना होई मेरे तै। और मैं न्यू कहूँ थी, आज थोड़ा ऑफिस तै जल्दी आ जाइए। क्यां तै, आज के? बाहर चालांगे डिनर करण, कई दिन हो गए, ब्याह ने भी 10 दिन सारे हो लिए। इसका मतलब न्यू थोड़ी ना है, एक बार भी जिक्रा ना ठाया तन्ने, किते घुमा के ल्याऊंगा के ना। हाँ, मैं तो न्यू सोच्या करदी, किते शिमला शामला ले जाएगा घुमाण ताई, तन्ने कही ए कोन्या झूठे भी। स्याणी, ब्याह तै पहले की बात अलग थी, अर इब बात और हो रही है, अर गाम राम में कोन चाल्या करें ये चोचले। अच्छा, इतनी सोचे था, ब्याह करना जरूरी था के? इब तेरे इस गाम राम के चक्कर में मैं अपने अरमानां का गला घोट दूं के? इसमें गला घोटण आली कौन सी बात है? Our new बता, किमे स्पेशल ल्याणा तो मेरे तै बता दे, मैं घरां ल्या दूंगा, घरां खा लिए। घरां ना खाणा मन्ने, होटल में चलना है, वो भी हवेली में। मैं भी फोटो खींच के ना स्टेटस पे ला सकूं, मेरी सहेली देखे कि हाँ, इब तक मेरी सहेलियां ने तो सर न्यू कोन देखे है कि मेरा ब्याह हो किस गेल रहा है। हाँ, सहेलियां का चक्कर में तू ये काम करेगी। सहेलियां का चक्कर नहीं, मेरे भी कुछ अरमान है, मेरी भी कुछ ख्वाहिशें हैं। तो फिर ख्वाहिश के पूरी कोनी होंदी इस घर में तेरी? जो मांगे वो सारी चीज आण लाग रही, न्यू थोड़ी ना चाल्या करे। इब तू ब्याह दी, समझदार बन जा, बालक बुद्धि ना रखा अपने भीतर। बालक बुद्धि ना है कती भी, तन्ने खुद सोचनी चाहिए। और जब तो तू न्यू कहा करदा फोन पे, तो एक बार आ जा बस इस घर में, तेरी बाट सै, जो तू कहोगी ना, ओए होगा। मन्ने ना बेरा था तू न्यू बिगड़ेगा। ब्याह के सारे गीत साचे ना होया करदे, इतना तन्ने भी बेरा है। मतलब, इब तू झूठ बोलण लाग रहा था फोन पर जितनी बात करे था? वे बात करया करदे ने, जिद आपां कुंवारे थे, अर इब हो गया अपना ब्याह, अर इब सौ जिम्मेवारी आ रही सिर पे, अर जिद तो तू भी बड़ी बड़ी बात करया करदी कि मैं सारा घर संभाल लूंगी, इब कड़ै गई वे बड़ी बड़ी बात तेरी? तो घर संभाल तो रखा है, और के न्यारा ए करूं मैं? और जब मेरी एकली की तू इतनी बड़ी जिम्मेवारी मानन लाग रहा है, तड़के बालक चिलक भी होंगे, फिर तो बेरा नहीं तू के करेगा। अकेला काम करण तै जिम्मेवारी कोनी होया करै, रीति रिवाज भी गेल लेके चालने पड़या करै। मन्ने ना बेरा था, माणस तो इतना बदल जाएगा ब्याह पाछे। बदल के गया बता इसमें? साची कहण लाग रहा हूँ, कम तै कम भाभी कने देख ले, तू एकली थोड़ी आ रही इस घर में बहू। तू भाभी तै मन्ने कंपेयर करे के? भाभी तो गरीब घर की सै, उसने तो किमे देख कोनी राख्या। मन्ने तो कदे ये काम करे कोनी। देख, मेरा तो भाई भी है ना, मेरी भाभी ने बीच में तो केदारनाथ घुमा ल्याया, अर तन्ने तो कोई डाह ए कोनी ठाया है, तन्ने घुमा के ल्याऊंगा। मन्ने तो एक खाणा खुआण की कही है, जब मैं तन्ने 20 में गिणवा दिए मेरे आगे। तो स्याणी, खाण तै मैं नाट्या थोड़ी ना हूँ, घरां ल्या दूंगा, कह तो दी, क्यों बात का बतंगड़ बनाण लाग रही है? और धोखे तो मार के नहीं तो गांव वाला मंदिर में मार आ, भगवान राजी होना होगा तो उरे हो जाएगा। क्यां की धोख मारणी है? रहण दे, मन्ने कोनी खाणा ने। तू एकला भर लिए, मन्ने दिखै है जिम्मेवारियां ने तोड़ रख्या तू, जब तो इसा रह रहा है। मन्ने ना बेरा था, मेरा बाबू मन्ने इसे घर में गाड़ेगा। गाडण नै इसा के कर दिया तन्ने? टेम पे खाण नै, पीण नै, ओढ़ण नै, पहरण नै कोनी मिलदा के? हाँ, शान करे है मेरे पे, खाण नै भी मत दिया करे। ओढ़ण पहरण नै मैं म्हारे घर तै ल्याऊं, म्हारे घर क्यां के हाथ कोन टिक रे, ठीक है ना? तो आड़ै तो हमने किमे कोन दिया, कहणा न्यू चाहवै है, हम तो नंगे भूखे घरां के कमाऊं हूँ, ठीक सै। फिर कमाऊं तो शान करे है के? शान करे है के? कमाऊं हूँ, किस खातर कमावै है? एक छोटी सी बात कही हो तो तेरे तै मानी कोन्या जांदी। तो समझा तो दी सुथरी ढाल प्यार तै, इब कोन चालैं ये चोचले, इब अपनी जिम्मेवारी समझ ले अर उन्नै निभाण लाग जा बखूबी। हाँ ठीक है, समझ ली मन्ने, अर आच्छी ढाल समझ ली जो मन्ने समझणा था। ठीक है। के बेरा भाई, ये लुगाई भी क्यां की मरोड़ कर रही है, शर्म ना आंदी। कर दिया दिमाग खराब सवेरे पहली। ले, लाग रही सै काम है। ओहो। कित जा रहे थे माँ? अरे ओके, के ला रही मखाने? ए बेटा, कित के जाऊं थी, वा बीरमती कोन्या के? हाँ। उसकी बहू की कोथली आई सै। अर देखिए, मरजाणी ने नू तो कोन्या भी घेवर घावर दे दे, ये खील घाल के दे दी। तो माँ, घेवर अगला कै कम पड़ता होगा। आपां के उनका घर के भूखे सां, ठीक सै। सोण सामण दे दिया, वो दे दिया। ए बेटा, वा तेरी ताई कोन्या के बीरमती, उसके बहू की कोथली आई सै। हाय, उसके मुंह पै तै मैं के कहूं? अर जे ना ए था ब्योंत, तो देण की टाल करां। ए माँ, कोई ना। जिसा हाथ का उत्तर हो, दे दिया। सही बात सै। इब सबका म्हारे घर बरगा ब्योंत थोड़ी ना। अरे, एक काम देख नै, इब ताईं तो घणा ही टाइम पड़्या सै कोथली का तो। अरे, इतनी बखत हाली। आए माँ, 15 ही दिन तो रह रहे हैं सामण के, अर देण लाग जाया करें, अगले नै ना टाइम होगा फिर आगे। तो सावण में ही आया करे है, जिब्बे तो कहूँ, इब्बे तो टाइम भी पड़्या है। जाणा होगा फिर। न्यू छोरी छापरियां नै कदे दे दो, के सामण न्यारा लागेगा। ठीक सै भाई, उनका जी करया वे देगे। उसनै बुलाई थी, फेर न्यू बोली, चाह बणाऊं सूं, चाह पी के जाइए। इब ना पी के आऊं तो तन्नै उसका बेरा नी, सौ बात सुणावै है। एक बात तो सै माँ। हाँ। देखो, तन्नै अर ताई बीरमती नै एक दूसरे के बिना सरता भी कोन्या, अर तम एक दूसरे की मन्नै कदे बड़ाई करते भी नी सुणी। चक्कर के है यो? मैं भी करूंगी माँ आज मेरे भाई धोरै फोन। न्यू कहूं था दिल्ली जा रहा हूँ, कोई ना आए पाछै दे जागा कोथली। बेटा, कोथली खातर फोन नी करया करै। अर वैसे भी तेरे तो ब्याह पाछै पहला सावण ए सै यो, उननै भी सारी बातां का ज्ञान सै, अपणा आप दे जांगे। ए माँ, बेरा है के बात सै, वा मेरी भाभी जिकरा कर री थी, न्यू कह थी पीसे दे दूंगी, सूट तो अपणे उड़ै तै ले आइए। मैं तो नाट गी, भाभी 5000 का सूट ले आइए, उड़ै बाणिए कै देख आई थी मैं। 5000 का सूट? ए बावली, डांगर का, खेती का अपणा काम, 5-5 हजार के सूट पहरे कड़ै जावांगे? देख बेबे, 1000-1000 के पांच बढ़िया होंगे। ये छापे छुपे के तो देख मेरे तै पहरे कोनी जावें, तेरे की ढाळा। अर म्हारे तो ना देवें इसे करके। ए बेटा, न्यू कोन्या कहते भी इसे देवेंगे या उसे देवेंगे, हमनै कोन्या किसे चीज की भी जरूरत। न्यू के आखरा है, भाई तो राजी होके जे बाहर नै आ जाए है ना, वो ही बहुत होवै है। माँ, जरूरत तो किसे नै ना होंदी, लेकिन है ना, मेरे भाई की तो मैं लाडली कोडली हूँ, मेरे भाई तो कसर छोड़े ए कोन्या। ए बेबे, बेटी तो हर घर में लाडली होया करे। माँ बाप चाहे गरीब हो अर चाहे अमीर हो, अर वो भी दान दहेज तो कितना मन तै दिया गया है ना, वा बात देखी जाया करे। कितना ज्यादा दिया गया है, उसनै कोई ना देख्या करे। ए बेबे, किमे भी कहो, भाई बिना तो देख पीहर में इज्जत सै कोन्या, अर पीहर में के, समाज में भी इज्जत इसी ए होवै उस लुगाई की जिसके भाई ना होंदे। बेटा मंजू, के बोलण लाग रही सै? मेरी समझदार बहू सै तू, अर कड़ै की बात कड़ै लेके जावै है, न्यू नी बोल्या करते। ए माँ, के झूठी कहूँ? ठीक ए तो कहूँ, माँ की गेल तो पीहर होया करे, अर भाई की गेल मान होया करे। बेटा देख, रास्ते में कोई चालदा होवै, सुण ले तो के कहवै, कहण के बहू देख लियो, के बतलाण लाग रही सै। अर मंजू, देखो तो किस्मत का होवै भाई। हाँ। भाई देवै ना देवै भगवान, पर है ना, जिस तरह मेरा बाबू है, भाई ना तो क्या होगा, माँ कदे कमी छोड़े है? बार त्योहार सब तै पहला होगा, अक मेरी बेटी का दुख ना हो जा। हाँ, अर देख, दुनिया में तो बहुत घणी लुगाइयां ऐसी है जिनके भाई कोन्या, वे भी तो जीण लाग रही है, उननै भी तो सब्र कर राख्या है। तो न्यू देख लियो ना, भी किसे का भाई नहीं है तो उसकी मजाक ना उड़ाओ। मजाक कड़ै उड़ाया माँ, मैं तो बताऊं और चलदी बात पे कह दी, तो के भुंडी कह दी मन्नै। चल ठीक सै, छोड़ इन बात नै, जा, जाके चाय बणा ले थोड़ी सी। अरे माँ, मेरा भाई तो इसा है, मेरी बुआ कै भी कदे कमी ना छोड़े। 5-5 किलो तो घेवर लेके जावे है, वो भी मावे का, और बाकी सामान रह गया वो न्यारा। चलो बेटा, या तो अच्छी बात है, इसमें उसे की बड़ाई होवै सै। ए वर्मा, चा चू तो बणा कोन्या, न्यू कर, आजा, केले का शेक बनाऊंगी। एक गिलास तू पी लिए, एक मैं पी लूंगी। चा तो बना आदत कोन्या। हाँ माँ, एक बात तो मंजू जमा ठीक कहवै है। के? भाई हो ना, तो अलग ए रंग सा लाग्या था छोरी की जिंदगी में। देख ले, मन्नै बेरा था ना, इतनी सी बात पर कर लिया ना माड़ा मन। आज तक मन्नै किमे कही सै? अरे तू इसकी बात पर जावै है, बाळक सै या, इसनै कोन्या ज्ञान इब्बे। जिब धीरे धीरे गृहस्थी में पड़ जाएगी ना, जिब सारी समझेगी। मन्नै इसकी बात का बुरा ना लाग्या माँ, बुरा तो अपणी किस्मत पर लागै। भगवान का तो घाटा कोन्या क्याहें का, जो मन्नै भी एक भाई दे देता तो के बिगड़ जाता? देख बेटा, रोवे ना, एक तो कितनी बार समझा के राखी सै मन्नै। न्यू बता, भाई ए तो कोन्या, पर तेरा बाप कोई कमी छोड़े सै? सारे तै पहला आवै सै, अर जो नई चीज भी वो हो ना, वो भी सारे किमे लेके आवै है वो। आड़ै तो कमी कोन्या छोड़ता वो, उसका खुद के घर में तो कमी है ना। हारी बीमारी काम लाग्या रहवै है, अपणी बेटी की चिंता में रहवै है। जब भाई होता तो बुढ़ापे में क्यों दुखी होता? बेटा। सारा घर संभाल लिया होंदा, ठाड होती। सही कहण लाग रही सै, पर वो देख लीले छतरी आला, उसकी मर्जी आगै किसे का जोर कोन्या चालै। वो जिन रंगां में रखेगा, उन रंगां में रहणा पड़ेगा आपां नै। अर उदास ना होवै, हंस के दिखा दे। तू उदास हो जाए ना, फिर मेरा भी माड़ा सा मन हो जाए है। ठीक सै, ना हो। हाँ, के बनाओ है? आज तड़का ताम ला दियो। कोई बात ना, मैं लगा दूंगी। और बता, पाटण का नाम ए कोन्या लेता ना। ले, किमे ले आंदी ना तो ठीक था। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? अरे बेटा, ये पाड़ूं थी, देख कितना घास सा, ये पेड़ पौधे हो रहे सैं, पौधे से नहीं रही। फिर तेरे के पां पां धरै माँ ये? बेटा, चौमासा हो रहा सै, बेरा ना के लिकड़दा, के लिकड़ जे उरै। हाँ, लिकड़ जे, फिर तेरे बेटे रहे दो दो, तेरे दो दो बहू रही, उन्नै कह दे, तन्नै दुखी होणा जरूरी है? बेटा, देख, तन्नै बेरा सै ना इस बात का, तू तो खेत में माटी में माटी होया रह सै, न्यू ही टाइम कोन्या तन्नै। अरे वो एक सै, वो अपणा ऑफिस के काम में चल्या जा है, तले मैं सोची ले मैं ही पाड़ दूँ हूँ इन्नै। तू आराम तै कूलर नीचे बैठ जा, गर्मी देख किसी हो रही है, खामखा के चक्कर चक्कर आ जाएंगे। सारी हाण कूलर आगे भी कोनी बैठ्या जा नै, तन्नै बेरा कोन्या। पहलां तो ले अकेली थी मैं, सारा काम करया करदी, जी सा लाग जाया करदा। इब दो दो बहू आ रही सै, किसे काम का हाथ भी कोनी लगाण देंदी। बैठी बैठी काली पा जाऊं मैं तो। फिर सही सै माँ, यार आस पड़ोस में जाया हुआ है, वा ताई रामरती बुलाई जा तन्नै, उधर चली जाया करे। रे बेटा, के बैठ जाऊं उनके धोरै जाके, उनका तन्नै बेरा नहीं है, गा की भैंस तळै, भैंस की गा तळै, फिर उनके जूत बाजदे हांडै है, फिर नाम के आवै है, कौन थी फलाणी, संतोष भी बैठी थी, मेरे तो कोनी लड़ाइयां में पड़या जा नै उनकी। ए माँ, ठीक सै, उन ताई धोरै ना जाया कर, लेकिन एक बात बताऊं तन्नै, अपणे आड़ै बाबा पाठ होण ला रहा है, उड़ै चली जाया कर, तेरा जी भी लाग जाएगा, और या उम्र भी सत्संग की है तेरी। और माँ, एक बात बताऊं, उड़ै जागी ना, तो किमे न किमे ज्ञान की बातें सीखेगी। ठीक कहण लाग रहा सै बेटा, तड़कै तो न्यू ही करया करूंगी, अपणा नहा धो के खाणा पीणा करके उड़ै चल जाया करूंगी। हाँ ठीक, मैं एक बात और कहूँ था। हाँ। या घरां भी ध्यान दिया कर थोड़ा ढंग से, इन्हें समझाया कर। क्या हो गया? कदे तेरी सेवा पाणी में कमी छोड़ दे हो, और जो तेरी नहीं मानै मन्नै बता दिए। अच्छी बावली बात करण लाग रहा सै, तन्नै बेरा नहीं, सालू नै आई नै कै साल हो गए हैं, कदे भी कोई शिकायत का मौका कोनी दिया ना। जिब्बे तो कहण लाग रही हूँ, इसके आया पाछै तो न्यू लगा ले गंगा नहाई बरगी हो रही सूं। माँ, एक बात बताऊं, सिर पर बिठाड़े दुखी करेंगे। तू सिर पर कड़ै बिठा ली, तै भी अच्छी बावली बात करण लाग रहा है। इब मैं तन्नै बात बताऊं सूं, जो काम ये लुगाइयां के सै ना, नून की नून करणा, उसकी बात उसकै आगै कर दी रै, उसकी बात उसकै आगै कर दी, वो काम आज तू करण लाग रहा सै। फिर मैं तन्नै नहीं कहूँ तो और किसनै कहूंगा मैं? बेटा, ऐसा किमे कोन्या, मेरी दोनों बहू दाऊं सुथरी ढाळ मेरा ध्यान राखै है, टाइम पर रोटी, चाह, पाणी, किसे चीज की कमी कोन्या होण देंदी। मैं तो बैठी बैठी खाट पर ऑर्डर मारया करूँ हूँ, या चीज ल्या दियो मन्नै। एक बात बताऊँ माँ, वा अमित आली माँ देख ले, अपणा भाई नहीं है दूसरा अमित। उसकै वा ना किमे बतावै कोनी थी ताई अमित नै, और पाछै बेरा पाट्या ताई के तो सिर में लठ मार राख्या बहू नै। मैं ज्यादा बूझूं था तेरे ते। देख, ये हाथ की पांच आंगलियां सै ना, सारी एक सार कोन्या ना, उसे ढाळ सै, किमे ना किमे कमी अगली में भी रही होगी। न्यू बहुआं की इतनी हिम्मत कोन्या होती, जो न्यू फालतू की मार दे सासू के। ना ए माँ, उस ताई में तो के कमी है बेचारी, किसे नै सही बताऊं, जो कुत्ता भी बारणै आ जा ना, तो उसनै रोटी खुआ के भेजेगी, न्यू कोनी लठ मारै उसकै। बेटा देख, दूसरा घर के आपां किमे नहीं कह सकते, मन्नै मेरे घर का बेरा सै, मेरी बहू आ रही है ना, उसी पूरे गाम में किसे के नहीं आ रही। और बता दी, मैं तो कतई न्याल हो रही हूँ। आज तो मेरी बहुआं के बारे में कह दी है, आगै तै जे किमे कह दिया ना, ये कान पकड़ के खींच लूंगी, बताऊं सूं तन्नै। फिर ये भी क्यों खींच, आगै तै कहूंगा जब खींच लिए। हाँ। और मैं न्यू कहूँ था, इन्हें पाड़न की तू कर दे टाल, सांझ नै जाऊंगा ना खेत में, जब कस्सी मार दूंगा दो इनमें। सही कहण लाग रहा बेटा, मैं भी किमे लेके कोनी आई, और न्यू इनमें जोर लगाऊं थी रही है ना, दीवार के सहारे ये पक्के से हो रहे हैं, पाटदे भी कोन्या, एक ही मुश्किल तै पाट्या वो। अरे माँ, मैं तो न्यू कहूँ था, गोदी ले चालां उड़ै तै। अच्छा, माँ ने तो ना गोदी में ले लेके और जड़ बड़ कर दिया तन्नै ताई, ठीक है? कर दिया माँ, देख जमा छोटा हूँ, तेरे तै भी नीचे हूँ तो मैं। कतई बालक बन जा तू, इब उम्र हो रही है थारी भी, माँ ने गोदी में उठा के लेके चालो। आए माँ, मैं एक बात और कहूँ था। हाँ। एक गाड़ी ले लें तो। देख बेटा, मन्नै इन गाड़ी घोड़ियां का तो बेरा नहीं, थारा जी करै है। काम करके कोई सी राजी नहीं, बेरा ना। मंजू। हाँ। एक बार देखे डिजाइन, ठीक सै ना? हाँ, डिजाइन तो बहुत बढ़िया है इसका। हाँ, अच्छा, तन्नै पसंद आया ना? हाँ, ठीक है। वो तेरी मुंह दिखाई में किमे घाल ना पाई थी ना मैं, जब तो ब्योंत कोनी था, इतना कोनी थे हाथ में, ये बनवाई है मन्नै तेरे खातर। मेरी मुंह दिखाई खातर या चैन? क्यों, क्या बात होगी? आए, इतनी दे के भी क्यों नाम करवावै है? चैन सै या? मेरी जाण में तो आधा तोला भी कोन्या, आधा तोला के, या तो मन्नै लागै सारी 2 ग्राम की सै। कोई बात ना, अगर तन्नै हल्की लागी है ना, इब तो या ले ले, फिर ब्योंत होगा जब और गूठी गाठी बनवा दूंगी। बेबे, मैं ना पहरया करूं, और जब तेरा ब्योंत हो जा ना, जब ढंग सर की टूम दे दिए, टूमां का के तोड़ा है बता, मेरे धोरै भतेरी टूम घाल राखी म्हारे घरक्यां नै। ये तो घरक्यां नै घाल राखी है, मेरा भी तो कोई हक बणै था ना। और फिर हक बणै है तो इसका मतलब न्यू नहीं कि ये तार ल्या के पकड़ा देगी तू मन्नै। हाय, तार तो क्यां तै है बेबे, मैं के करूंगी बनवाई, न्यू तो है कोनी सुनार कै उल्टी दूंगी। आए पहर ले, मेरा मन रह जाएगा। बेबे, मैं ना पहरूं। देख, बुरा तो मानिए मत ना, पर बेबे, थोड़ा हैसियत भी देखणी पड़या करे, न्यू थोड़ी ना है, तन्ने खुद देखणी चाहिए थी। मन्ने कितना बुरा लगेगा जब तू या चैन मेरे स्यामी लेके आवेगी। मेरे तो न्यू थी तेरे खातर बनवाई होगी, तू पहर ले इसने, मन्ने तो पहरी कर मानी। ना जीजी, मैं तो सोना पहर के कड़े जाऊंगी, अर तन्ने तो बेरा है, तेरा जेठ का ब्योंत किसा सै। हे म्हारे तो या भी न्यू समझ ले, अर कती बचत थी वा सारी ला दी हमने तो। क्यां तै बेबे, जेठ काम ना करता के? जीजी, तन्ने बेरा तो सै, जमींदारां में तो 6 महीना में फसल आवे सै, अर उसमें भी आधी तै ज्यादा तो चली जा सै खाद बीज के तारण में, ट्रैक्टर आले के तारण में, अर आधी बचे वो नाज घरां गेर ल्यां सां खाण ने। बता, म्हारे के दाम थोड़ी गोज में घलें सैं। बेबे, जब इतना ही टोटा था, तो जरूरी थोड़ी ना थी ये टूम कराणी। किसने कही थी तेरे ती अक तू यो चैन करवा अर मेरे ती पहरा? मन्ने ना जरूरत बेबे इसी टूमां की। बेबे, तू तो बात करण लागी बड़ी बड़ी। हाय, मैं के तन्ने न्यू कहूँ अक मैं भाई तेरी बेइज्जती करणा चाहूँ हूँ, या मन्ने जाणबूझ के इसी हरकत करी है। बेबे, मन्ने तो न्यू लाग्या, मखा मन्ने किमे करणा चाहिए ब्योंत के हिसाब में, तो बनवा दी थी। चैन, देख यो कड़ा देख, पूरा 4 तोला का, 4 तोला का। अर तू ले आई ये चैन, चैन का नाम नाम है इसका, कित लुटगी तू जाके ने। ठीक सै बेबे, या तो तेरे तोले आले पहर ले, मैं तो। सालू, के हो गया बेटा? ना माँ, के होता? कुछ ना होया। माँ देख ने, या चैन ल्याई है मुंह दिखाई देण ताईं। देख ए माँ, या चैन सै, देख ए, देख, जमा बाल जितना वो वजन सै इसमें। बेटा मंजू, के करण लाग रही सै यो? पहला तो न्यू देख, बड्डी सै तेरे तै, अर जेठाणी है तेरी, our new कह्या करे है, जिद कोई मान सम्मान तै, इज्जत तै कोई सामान बणा के ल्यावै है ना, तो उसकी कीमत ना देखी जांदी। माँ। उसके पीछे छुप्या ना प्यार देख्या जाया करे। अर तू? एकला प्यार प्यार तै काम ना चाले माँ, ठीक है? तड़के या उलाहने भी देवेगी अक मन्ने मुंह दिखाई चैन घाली थी। बेटा, किस बात के उलाहने देगी? अर तन्ने लागे सै उलाहने और सालू दे दे तेरे ताईं। अरे एक बात बताऊं, आपां किसे ने कोई गिफ्ट देवां हां ने, उलाहने देण खातर थोड़ी देवां हां, वो तो मन तै मान करां उसका। शुरू शुरू में माँ सब कुछ ठीक लागे है, लेकिन बाद में ये दुरानी जिठानियां के लड़ाई झगड़े मन्ने सारी जगह होंदे देखे हैं। ना बात बढ़ावे, कोई ना, तू पहर लिए इसने, यो डोरा पहरी राखे सै, वो अपनी मूर्ति घाल लिए माता आली। वो तो कोई बात ना, पर बेटा के बोलण लाग रही है, सोच समझ के बोल तू। मन्ने तेरे तै ये उम्मीद कोन्या थी। उम्मीद ना माँ, मन्ने के भुंडा काम कर दिया इसा? बेटा, मानूं सूं, थारे घर का ठाडा ब्योंत सै, पर वो उनके काम आवैगा, ना के उरे। इस घर की बहू सै तू, इस घर की इज्जत, मान सम्मान, मर्यादा का तन्ने ध्यान राखणा सै। अर तू आज तै पहला ये शब्द बोलण लाग रही है। कोई बात ना माँ, मेरे कारण क्यों झगड़ा करे है तू? बेटा, झगड़ा कोन्या करती, समझाण लाग रही सूं। मानूं हूँ बालक सै, पर इतनी भी बालक कोन्या, पढ़ी लिखी सै, इतना तो इसने भी बेरा होणा चाहिए। हाँ, पढ़ी लिखी हूँ, जब तै ये बात करण लाग रही हूँ। जे ना समझ होंदी ना, अनपढ़ गवार होंदी, तो भाज के गले में घाल लेंदी इसने। बेटा, इसके पीछे इसका प्यार छुप्या है ना, वो देख तू, इसकी कीमत और इसका वजन ना तोले। देख लिया माँ मन्ने। बेबे, मन्ने आए कर मानी, कह दी ना तेरे तै, बुरा मत मानिए मेरी बात का। कोई बात ना माँ। देख, अरे कम से कम न्यू देख लेंदी, बड़ी जेठाणी है, बोलण तै पहला 100 बारी सोच लेंदी। इब उसके दिल पे के बीती होगी, इतने प्यार तै बनवाई उसने। ना पहरी मन्ने जब कदे, इब ठाडू बोलण पे मजबूर मत करो मन्ने। बेटा, इतना ठाडू बोलण की जरूरत ना है, मन्ने भी किमे गलत ना कही है, समझाणे लाग रही सूं, अपनी बेटी मानूं हूँ जिब करके। हाँ, मानै है बेटी, देख लिया वो तो मन्ने, तू उसकी साइड ले जावे। अरे मैं किसे की साइड कोन्या लेती। फिर साइड ना माँ उसके हाथ टक रहे हैं के? ढंग सर की कोन दे सकती के वा, कुछ चीज देनी है तै? हाथ टकण है ना, बात न्यू सै, न्यारी कोन्या रहती वा, वा भी इसे घर में रह सै, माटी में माटी होया रह सै उसका लोग। उसका लोग होया रह है, अर मेरा लोग तो खामखा ए लाग्या रह है ना। अर छोड़ बाकी सारी बात तो, मन्ने न्यू बता, यो के सांग कर राख्या है? ये चुन्नी गल में टंगा राखी है, सिर पे ले ले इसने, ससुराल है ये तेरा, मायका कोन्या। माँ, मन्ने बस सुनी थी अक सासू तो माटी की भी बुरी, पर आज साची में बेरा पट गया कि सासू इसी हो है। मन्ने न्यू नी बेरा था, मेरी सासू भी इसी लिकड़ेगी। माँ, मैं पढ़ी लिखी हूँ अर गामां की गवार कोन्या, शहर तै हूँ। इसका मतलब न्यू नी अक 24 घंटे न्यू घूंघट नै ताणे रहूंगी। बेटा, घूंघट करण की कोन्या कही मन्ने तेरे ताईं, अर शहर की होगी तो फिर अपणे संस्कारां नै भूल जाए के? संस्कार माँ, फिर मन्ने इसा जुल्म के कर दिया, न्यू बता दे। बेटा, गाम में रहवां सां आपां, अर इस घर की बहू सै, इज्जत है म्हारे घर की। इब गाल में तुझे कोई जांदा होवे, गाल तो इब तो सिर पर तै लत्ता मेरा ही कोन्या उतरे, अर तू इब तै पहला। माँ, 24 घंटे अपने घर का गेट बंद रहवे है, अर ना तीसरा आदमी कोई घर में आंदा। तू माँ इतनी पाबंदी लगाण लागी मेरे पे। आँख खोल के देख, गेट खुला पड़या सै। ठीक सै माँ, तन्ने है ना, इस गाम में रहणा है ना, अर इस गाम के लोगां की माननी है, तो अपणा घर उजाड़ लेगी और कुछ कोनी। उजाड़न की बात कोनी है इसमें। अर एक तो ना ठाडू ना बोल, आराम तै बोल ले। ठाडू बुलवावे है माँ तू मन्ने। आज तै पहले ना उस सालू ने देख ले, कै साल हो गए इस घर में आए ने। हाँ, बस। कदे ऊंची आवाज में बात भी ना करी। और तू सालू, सालू, सालू ने तो कदे किमे देख्या कोन्या। बाहर लिकड़ के यो समाज ना देख्या, या दुनियादारी ना देखी, मैंने सब कुछ देख्या माँ। मंजू, हद होली है। क्या हो गया जब गाम की सै तो उसने किमे देख्या कोनी? हाँ, हद तो होगी माँ, सुथरी होगी। मन्ने नहीं बेरा था कि मेरे पल्ले मेरा बाप इसे घर में जड़न लाग रहा है, जित मेरी कोई इज्जत ना होगी। इसा किमे कोनी जिसा तू सोचण लाग रही है। हे भगवान, के सोचे था अर के बणन लाग रही सै। सिर्फ एक छोटी सी बात थी इस चैन पे, अर इतनी सुणा दी इसने। जे मन्ने नू बेरा होंदा के एक पढ़े लिखे घर की अर बड़े घर की बेटी ल्या के अर यो जुल्म करण लाग रही हूँ, बिघन हो जाएगा, तो मैं यो रिश्ता कदे ही ना करूँ। अर या नू तो घणी समझदार दिखे थी, पर इब इसका क्या हो गया? ले, एक बार देख, मन उतार के भीतर चली गई, उसने देखूं इसका के है। माँ, माँ। हाँ बेटा, आ गया। क्या हो गया? किस तरह पट्टी बांधी बैठी है सर के? ले बेटा, सिर में दर्द सा होण लाग रहा था, जी मैं कह ले गोली लेके सिर बांध के लेट गई थोड़ी देर। तो किमे आराम होया या डॉक्टर के लेके चालूं? ना बेटा, डॉक्टर के के लेके चालेगा तू, किमे नू होया हो दर्द तो लेके भी जावे, या चिंता तो ना लेके बैठेगी एक दिन। क्या की चिंता होगी माँ इब तेरे? और तू क्यों चिंता ठाया करे? बतेरे दिन हो गए तन्ने चिंता लेंदे ने, इब तो म्हारी बारी आ गई। बेटा, चिंता ना करूं तो और के करूं? तन्ने बेरा सै, आज इस घर में वो होया सै जो इतने सालां में कदे ना होया। की हो गया माँ ऐसा? ये बताऊंगी तेरे तै, कल ने फिर वाही बात होगी, नू कहेगी सासू ने कान भर दिए छोरे के, छोरा लड़ै सै बहू गेल। तू बता तो माँ, किमे होया भी होगा, और बात लुकोण तै कोई समाधान थोड़ी ना होया करे। बेटा, नू तो देखे तो बात किमे ही कोन्या, अर जे मेरे नजरिए तै देखेगा तो बात घणी बड्डी हो रही सै। एक चैन थी, वो तेरी भाभी ने बनवाई उस खातर। उस टाइम मुंह दिखाई पे वा दे कोन्या सकी उस तै किमे, अर अपणा ब्योंत के हिसाब तै उसने बनवा दी। उस खातर तेरी बहू ने इतने ताने मारे हैं ना, पूछे ना। और फिर दूसरी बात, अपणा नू बता, गाल का घर सै, गेट भी अपणा लगभग खुला सा ही पड़्या रह है। चुन्नी ने नू ले रही गल में, जाणे इस घर की बेटी सै। वो चुन्नी सिर पर लेण की कह दी मन्ने, उस खातर भी बस पूछे ना के के सुणाई है उसने। मन्ने तो यो रूप उसका पहली बार देखा है। अर देख, स्याणा आदमी नू कह्या करे है, लुगाई ने ना, ना तो सासू काबू में कर सके, ना जेठानी। उसका घर आला हो ना, वो ही उसने समझा सके है। म्हारे बस की बात तो सै कोन्या। इब तेरा हाथ में सै, तू उसने किस ढाल समझाओगा, किस ढाल नहीं। माँ, इस लुगाई ने भी मेरा दिमाग खराब कर राख्या है। मैं तो बतेरी समझाऊं। अर बता, पहली तो मेरे भी स्यामी बोल्या करदी, इब थामने भी कहण लाग गई। Our new कह्या करे माँ, आदर सम्मान तै देवड़ी चीज करोड़ां के बराबर होया करे। तो या ही बात तो समझाई थी, तै खुद बता मन्ने, तेरी माँ ऐसा किमे काम कर सके के, किमे फालतू ने अपणी बहुआं ने किमे बोल सके है? ना माँ, तू क्यां तै बोलेगी? तेरे तो रोड जोड़ नुए थोड़ी ना होए। हाँ, तेरे बारे में तो सारा बेरा हमने। मन्ने नू बता, आज तो ये मेरे सामी बोली है, बरणे बहू के सामी बोलगी। कल ने फिर या तो नू लगा ले, किसे के सामी बोलेगी, कोई जेठ का कायदा देखे ना, कोई और भी गाम राम के सै, इब अपणे पड़ोस का तो तन्ने बेरा ही सै। लुगाइयां तो मजाक मजाक में बेरा ना के कह जा है, या घर ने तमाशे करेंगी, लोग बाहर गली में खड़े होके तमाशे देखेंगे। तो माँ, गलत बात सै इसकी। प्यार तै समझ जाएगी तो ठीक सै माँ, नहीं फिर मन्ने भी कहनी पड़ेगी। बेटा, मैं नू कोन्या कहती भाई तू उसके थप्पड़ मार या छो में समझा। नू कह्या करे है, जो बात प्यार तै समझाई जा ना, वो घणी प्यार तै समझ में आ जाया करे है। अर देख, यही मैं चाहूँ सूं, कोई कलह कोन्या चाहती ना बेटा। कलह की माँ, मैं कह्या करदा, कोई गरीब सी देख लो, ताम भी नहीं माने। नू बोल्या, ना, ना, अमीर की देखांगे। देख ली, बोली जा मुंह तै बाहर। इज्जत ना करण का बेरा नहीं इसने, सम्मान करण का बेरा नहीं, संस्कारां का तो जम्मा ही किते दूर दूर तक रिश्ता नाता कोनी इसके गेल। कोई बात ना बेटा, शहर में रेहड़ी सै, उड़े पालन पोषण इसा ही हो रहा है इसका, गाम के उसमें ढलण के खातर उसने टाइम लागेगा, कोई दिक्कत ना है। मैं नू कोन्या कहती भी इब तै पहला समझदार हो जेवा, बस थोड़ा सा बोलण का वो देख ले, थोड़ा सा तरीका नू देख ले भी सासरे में किस ढाल रहवा सै। मन्ने मेरी कोशिश कर ली, पर उसने वा नू कह्या करे ना, सासू चाहे कितनी अच्छी बन जाओ, पर बहू खातर वा कदे भी अच्छी कोन्या होती ना। यह बात उसके दिमाग में बैठ रही सै, अर वा यो ही काम करेगी। जिब कहूँ हूँ, तेरी घरआली सै, सात फेरे ले राखे तेरे गेली, तेरी बात तो जरूर समझेगी, अर तू समझा उसने। ठीक सै माँ, तू कहे तो समझा दूंगा, प्यार तै मानगी तो ठीक सै, नहीं फिर मैं थप्पड़ थापड़ मारूंगा तो मन्ने ना कहियो भाई माँ। फिर मेरे तै बुरा ना जानिए कोई, मैं नू कोन्या कहती, तू छो म आइए, प्यार तै समझाण की कहूँ सूं, अर मान जाएगी, मन्ने नू बेरा है उसका, इतना भी छो कोन्या उसमें, बस वा थोड़ी सी उसके वा नू बैठ रही है, मैं शहर की हूँ, पढ़ी लिखी हूँ, ठीक है। शहर की होगी तो के हो गया माँ, सै तो बहू इस घर की। सै, बेरा है मन्ने, इसे वास्ते तो मैं कहूँ हूँ, आज तक अपणा घर में कलेश नहीं होया है, कै साल होगे मन्ने। अरे तेरे दादी गेल कदी मैं लड़ी ना, देराणी जिठाणियां नू रह्या करदे, सब जाके अपणा अपणा न्यारे बणा के बैठे सैं, नहीं तो पहलां तन्ने बेरा है, सारा परिवार, सारा कुणबा कट्ठा रह्या करदा। माँ, कट्ठा तो रह्या करदा अर कट्ठे ही बापी रहां भी हाँ। अगर या जिन पैड़ा चाल रही है, our new आगे चाली गई, तो अपणा घर पाटदा बार नहीं लागेगा माँ। आच्छी बावली बात करण लाग रह्या है, मैं किमे समझाऊं और कड़ै जाण लाग रह्या है। जिब तेरे तै कह दी ना, प्यार तै दो बोल बोलेगा, प्यार तै समझाओगा तो समझ जाएगी। आगे के आगे देखांगे के होगा अर के नहीं। ठीक सै भाई माँ, प्यार तै मानेगी तो मना ल्यूंगा। जा, भीतर ही सै वा, रोटी राटी खा ले अर कर लिए बात उसतै। जांदे सिर पे ना चढ़ जी उसके। तन्ने खा ली माँ रोटी? हाँ, मन्ने सालू नै ल्या दी थी रोटी, खा ली मन्ने। और चाल, आराम नहीं हो रहा तो एक बार डॉक्टर कै दिखा ले। अरे ना बेटा, हो जाएगा आराम, इतना भी वो कोन्या घणा मेरा सिर पाटदा ने। जा तू। ठीक। थक्या रहा है सै, रोटी राटी खा ले। संतोष है, तन्ने छोरा के बता तो दी, अर इसका छो का भी बेरा सै मन्ने, यो जितना आराम तै बात करेगा उतना आराम तै। हजी भी इसने नू दिखेगा, पाणी सर तै ऊपर जाण लाग रहा है, तो छो ठांडा भी वार कोन्या लगावै। ले, मैं तो नू ही चाहूँ, प्यार तै यो सारा मसला हल हो जे, संभल जे सारा किमे। कर ल्यूँ थोड़ी देर आराम, थोड़ी देर आँख लगा ली मैंने तो हो जाएगा। आ गया आप? हाँ, आ तो गया। मन्ने न्यू लागा आण जोगा छोड़े तो कोनी तू। के बात होगी? भोली ना बणे, तन्ने सारा बेरा है। किमे बताओ भी गा। के बात है? पागल समझ रही के मन्ने? Our new बता, छोटे बड्डे की इज्जत करणा भी भूल गई के तू? मन्ने के कर दिया इसा छोटे बड्डे ने? तन्ने कर के दिया? माँ झूठ बोलण लाग रही है। अच्छा, यो सारा बीज उड़ै तै बुया है। माँ नै वा ना बताई कि यो बीज क्यूकर बुया अर क्यूकर लड़ाई माची। सारी बात बता राखी है माँ नै मेरे तै। मन्ने माँ तै इसी कोई बात ना कही है, ठीक है ना? तो भाभी तै तो कही है, अर भाभी भी तेरे तै बड्डी है। भाभी, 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 बस। भाभी नै मीच राखी थारी सारे कुणबे की आंख, अर जो थमनै कती ना दिख रहा। मन्ने दिखण लाग रहा, आंख किसनै मीच राखी अर किसनै कोनी मीच राखी। घणी मुंह तै बाहर बोले ना। हाँ, ठीक सै आदमी, मन्ने नहीं बेरा था। इब तो पहले तेरे ये दीदे लिकड़न लग गए मेरे आगे, आगे तो बेरा नहीं के होगा फिर। ये डोंडरे ना करे, अर गाम में बहू और भी आ रही है, तू कोनी आ रही। कायदा कानून तै रह लिया कर अपने। अर के बात है, न्यू बता, घणी बड्डी हो रही है के तू? इसा के कर दिया मन्ने? चैन देवे थी वो तान मान कती, मन्ने ना पहरनी। तो आदर सम्मान तै देवे थी। आदर सम्मान मन्ने फूकणा ठा के नै, के करणा मन्ने? अर मन्ने ना चाहिए इसा आदर सम्मान। अर ये कान है ना, सारे ये बेगन उस बड्डी नै हो राखे हैं। हाँ, मतलब खुद की गलती अर भाभी पर थोप दी तन्ने। शर्म आवे बोलदे नी। मन्ने तो खूब ढाल बेरा है सब क्यां का, अर शर्म भी आवे है। थमने ना आंदी, थारी मिच रही है आंख, अर खुलेंगी तावली है, डट जाओ। आंख मेरी कोनी मिच रही लुगाई, आंख तेरी मिच रही है, अर तू न्यू सोचे मेरी भी मिच दे। पागल कोनी मैं, आदमी देखूं हूँ, डांगर कोनी चरांदा। इब तू कहणा के चाह मेरे ती, उनके सिखाए बकाए में? कहणा के चाहूँ, इस घर में रहोगे तो ढंग तै रहा करे। ढंग तै रहूं, मैंने के कर दिया ऐसा? के न्यारा कर दिया? पहले नहीं दिखा थी, जब तू शहर की ब्याह कर लिया था, कदे घूंघट करया कर, कदे किमे करया कर, काम ना करती मैं, बराबर का काम करूं, बराबर तै फालतू करूं। तो कौन कह काम कोनी करदी? काम करे तो ढंग तै करया करे यार। न्यू बता, गेट खुला पड़ा रहे यार, इस चुन्नी नै गल में गेरी राखे, बड़ा छोटा कोई बाहर तै जांदा हुआ के सोचेगा? म्हारी इज्जत छोड़ दे, क्यों बट्टा लगाण लाग रही है? बट्टा लाण नै भाज गई मैं, कौन करे है आजकल लोला? बता दे। क्यों कोनी करदी? सारी करे है। तू एक नई चलत्तर छाटण आली आई के? हाँ, करती होंगी फिर सारी, मैं तो ना करूं। तू तो बेरा ना के कोनी करे है। राम तै मान जाएगी तो ठीक सै, नहीं थप्पड़ लागेंगे, बताऊं हूँ कदे। अच्छा, इब तू मेरे पै हाथ भी उठाओगा? हाँ, आडी चलेगी तो हाथ भी उठाऊंगा। मैं न्यू सोचूं प्यार तै मान जा, लेकिन प्यार तै लुगाई तू मानना कोनी। मन्ने इतनी जरूरत ना है, ठीक है ना? आई गई कोन्या मैं, पीहर है मेरा, अर वो भी बहुत ठाडा। चली जाऊंगी मैं अपने घर ने, आंख्यां में गुट्ठे दे दे रोगा। घणी पीहर की मरोड़ ना करे, ठीक सै, अर जांदी हो तो जा, इस घर में ना बड़ जाइए उल्टी कदे। हाँ, मन्ने कोन्या जरूरत है इसी। हाँ, तन्ने कोनी, मन्ने कोनी जरूरत इस लुगाई की, जो छोटे बड़े की इज्जत नहीं कर सके है, जिसने बोलण चालण का नहीं बेरा। इब तो मैं 1 मिनट भी तेरे धोरे ना रुकूं, ठीक सै ना? अर कर दूंगी फोन मेरे भाई धोरे, अर उन्हां नी टेम होगा नी, आप चली जाऊंगी मैं। चली जाइए, खामखा शर्म तो आवे कोनी। क्यों? शर्म तो तन्ने कोनी। क्यों? तेरे ब्याही आ रही हूँ मैं, तेरी माँ को कोनी ब्याही आ रही। जब तू ए नी मेरी इज्जत कर सकता, वे तो के करेंगे? इब तो लाग रहा है मेरे सर पर चढ़ रहा, मैं बाहर कान ला के सुणन लाग रही सै। हाँ, अर तू बोल रही थी जिब किसे ने कोन सुणी, हैं? के बोलूं थी मैं? कह के कुहावे है। कह के कुहा, लोग भी तमाशे देखे हैं। अर के कहे हैं? लोगां ने तमाशे दिखाओगे तो देखेंगे। तमाशे तू दिखाण लाग रही, और कौन दिखाण लाग रहा है? अच्छा, मेरे एकली का आंदे इस घर में रोना पड़ गया, मतलब क्यों ब्याह के ल्याया था कल मन्ने? तो तेरा आंदे रोना पड़ा है, पहली सुथरी रहा करदे, हंसी खुशी रहा करदे, आज ले कोई तू मैं कोनी हुई। तो नू कर, घिट्टी में गूंठा दे दे मेरे, ना दे दे तलाक, कटेगी रांद। मतलब बात ने समझ ना लिए, उल्टी लेके चालनी है बात ने। उल्टी लेके क्यां ना जाऊं, उल्टी लेके जानी है। शर्म तो आवे कोनी। एक तो न्यू कह दे, हाँ भाई गलती होगी, कोई बात कोनी। गलती तो कदे तू एक्सेप्ट करदी कोनी आपकी खुद की। क्यां की गलती कर दी मन्ने? गलती तो तेरी भाभी की है, जो इसी सर पर चढ़ा राखी थमने। मैं सट्टा मारूंगा मुंह पे, कदे आडी बोल दियो। तू हाथ ला के दिखा, आज यो तोड़। यो तोड़। मेरे तो किमे कोना, ना मेरा बाप, ना मेरा भाई, ना मेरा भाभी। बस, हाँ, ठाणा होवे, लुगाई का मार दिया सीसा, भीत का मार दिया, भीत में मार ले ना तू टक्कर जाके ने। अपनी भाभी ने कह ले ना तू, अपनी माँ ने कह ले ना तू, कोई सा ने नहीं कह सकता। हाँ, तेरे की ढाल थोड़ी ना है, ठीक सै। हाँ, मन्ने 10 दिन होया आई ने, मेरे में खोट दिखण लग गई, तो पहला ना हमने। हाँ, 10 ए दिन होए हैं तेरे, 10 दिन तो आगे कोई दिन भी कोन बढ़ा है, 10 दिन होए सैं। अर आगे तो मन्ने कोई इसी बात सुन ली ना, तेरे पंजा ने काट लूंगा, बताऊं। बहुत प्यार तै समझा लिया तू। गर्मी इतनी है, बेरा ना बरसेगा के। हाँ। अरे जयपाल। आओ। तू किस तरह बैठा है, क्या हो गया? गर्मी में बैठ गया आड़ा, गर्मी लाग थी यार, अड्डा घणी दूर सै। अरे गर्मी ने तो अच्छा खा लिया भाई। हाँ। ठीक है, मैं भी देख घर तै उरे ताईं आया हूँ। हार गया, बेरा ना राम बरसदा भी कोनी, बरस जा तो ठीक हो जा। झोला कित ठाया? अरे जयपाल, झोला तो कित ठाऊं था, छोरी की कोथली दे के आऊं हूँ। हाँ। सामण आ रहा ना, कोथलियां का टेम आ रहा है, दे आऊं भाई, ना उड़ा और दो लोग ताने देंगे। परिवार कड़ गा? परिवार तो कौन किसका है जयपाल, हैं? तड़के ही देख, म्हारा समुंदर का है और उसका रणबीर का है, सारा का जाया। कोई तो न्यू बोल्या, तेरी छोरी की कोथली तू आप दे के आ। कोई न्यू बोल्या, मन्ने फलाणा काम सै, धिकड़ा काम सै, मैं तो 1 महीने में आऊंगा, फलाणी जगह जा सूं, हैं? यानी कि बात वा है, जाणा कोनी भाई। इब के करां? हारी में ठाणा पड़्या झोला मन्ने तै। कौन बाकू, कोई किस्सा कोनी। भाई, कोई किस्सा कोनी। वो कह्या करे ना, आपां में ए सुरग दिखे सै। भाई, न्यू बाप का बेटी का जाणा तो कोई हारी बीमारी में दुख में होया करदा। हाँ। हैं? पर के करां भाई, राम ने छोरा दिया नहीं, तो भाई, हमने तो हाँ, समस्या उठानी पड़ेगी यार। आप सारी लड़ाई लड़नी पड़ेगी। हाँ। ठीक सै जयपाल, चालूं, मोटर लिकड़ जाएगी। हाँ, चल, हैं? चल। पहले ए घणी गर्मी हो रही है, एक जोटा और लाऊंगा, जिद अड्डे पहुंचूंगा। और? या आग बना दे हूँ, गोष्टी गाष्टी लगा के, नहीं इतना। माँ, क्या करन लाग रही है? ए बेटा, आग बनाऊं थी, दूध धर दूंगी इस पे। या आग तो पाछे संभालिए, पहले इस घर कानी भी देख ले, इस घर में जो आग लागण आली है, या क्यूकर बुझावेगी? ए बेटा, क्यां की आग लागण आली सै? किसी बावली बात करण लाग रही तू? सही कहूँ माँ मैं, उस शालू ने कह दे, अपनी कोथली मंगवा लेगी। इब कदे न कदे मेरा भाई आणा है कोथली लेके ने, फिर वो मेरी कोथली के चिपटेगी। अर मैं साफ बताऊं, मैं द्यूं नहीं गी। ए बेटी, क्यां तै तू सारी हाण इसी बात करया करे है? मानू हूँ, उसका भाई कोन्या, पर बाप तो सै। बाबू, उसके बाबू का तो अच्छी ढाल बेरा मन्ने, हांडै दूसरे का दिहाड़ी करदा, उधर खुद के टुकां के तो लाले हो रहे हैं। बेटा, खुद का ब्योंत ठाडा हो ना, तो दूसरे नै नहीं बोल्या करदे, चाहे वो 10 देव, चाहे पाँच देव, उसका देण का भाव देखो, किस भाव तै देण लाग रहा सै वो। हाँ माँ, भाव तो देख्या था, पर इसा बाप मन्ने पहली बार देख्या है। 10 का देकर धर के सर पै हाथ के अच्छा बेटी चालूं। बता माँ, 10 का जमाना है किते, कोई देवे है 10 रुपये आजकल? बेटा, नू सै ना, हमने पीसियां का अर इन्हें धन दौलत का लोभ कोन्या, प्यार के भूखे सां। दो बोल प्यार तै बतला लिया ना, वो ही बहुत सै। अरे नू बता, थारे भी घर के इतने ठाडे सै, पर हमने कोई मांग करी के भी हमने यो सामान चाहिए? अपनी मर्जी तै, अपनी खुशी तै दिया है, जो भी मांग दिया। करोगे क्यूकर माँ? म्हारे घर क्यां नै तो देहळियां ताहीं अडा दिया, ढूंढ भर दिया ठाडा। मांग करण के छोड़े कोन्या थामने। तो बेटा, जो कोई भी माँ बाप दिया है ना सामान, वो अपनी बेटी की खुशी खातर दिया है, उसकी बेटी नै किसी चीज की दिक्कत ना हो। बाकी नू कोन्या भी हाँ ससुराड़ियां खातर दिया है। मान ले, आज जे तू न्यारी हो जाए ना, तो सारा सामान तू लेके जागी, ना कि मेरे धोरै छोड़े। आए माँ, तू के कहना चाह? तू मन्नै न्यारी करणा चाह है के? ना मेरी लाडो, समझाऊं सूं मैं, जो ये तू बात बोले है ना, ये आच्छी कोनी होया करदी नै। देख, ठाडा ब्योंत सै तेरे घर क्यां का, तो तू तो राजी हो ना, सारयां का मान सम्मान करवा, तेरी बड्डी जेठाणी है, जेठ है, और है, तो नू देख। हाँ, वो गरीब सै, तो उनकी गरीबी पे ना जावे, किसी की गरीबी का मजाक नहीं उड़ाना चाहिए। मजाक ना उड़ाती माँ, मैं बताऊं सूं तन्नै आच्छी ढाळा, क्यों सबकी कोथळी आण लागी, इब कुछ दिन में मेरी भी आ जाएगी। अरे माँ तू देखिए, इसा एंडी सूट मंगवाऊंगी मेरी सासू का, लुगाई देखेंगी ना, नू कहेंगी, "ए, म्हारी तो बहू किसे काम की नहीं।" एक 200 रुपया वाला सूट ल्याके दे दे। अरे माँ, पूरी 500 रुपया की मान करवाऊंगी तेरी। कोई बात नहीं बेटा, ये मान सम्मान तो होंदे रहेंगे, पर ये बात ना मेरे ताईं तो कह दी, पर सालू आगे जिक्र ना करिए, उसके दिल नै देख ठेस पहुंच जाएगी। जिक्र करण की के बात है माँ, ये तो संदका संदकी दिखण लाग रही है, बता। तो बेटा, इस बात का तन्नै भी तो दाऊं बेरा सै भाई, उसके भाई कोन्या, फिर उसनै कहण की के जरूरत सै? जिसा भी होगा किमे वो तेरे आंख्यां आगे ही आओगा। ठीक सै माँ, तू तो उसनै सर पर चढ़ाए राखी है, पर मैं पहले बता दूं, मैं अपनी कोथळी कै हाथ नहीं लाण दूंगी, ना बेरा है नहीं थाम, मन्नै बेरा है, तू भी अर वा शालू भी तेरे बेटे नै सिखाओगे अर फिर वो ही घर में जूत बाजणा। ना बेटा, कोई जूत कोन्या बाजै नै, त्योहार का टाइम सै, सारे मिलजुल के रह्या करो, ठीक है? बेरा। ले, मैं दो चार गोष्टे और उठा ल्याऊं हूँ, वो दूध लिया तो उतना उठा के इसमें धर देंगे। ठीक सै, लिया जा। हाँ। ले, मैं ला दूंगी हारा तो इसमें, यार, राख भी काढणी होगी। घणी स्याणी बणै मेरे आगे, सारी हाण सुस्की लिए जा है मेरे। बेरा मन्नै जुगाड़ का तो किसा का जुगाड़ सै। इतने भी वो कोना जितने नंगड़ी हो रही है। सालू है, ए सालू, कित ओड़ गए चौधराणे? राम राम चौधरी साहब। ओहो, राम राम चौधराण। और चौधरी साहब, ठीक ठाक सो ना? मैं तो ठीक सूं चौधराण, थम बताओ, बाळक चिड़क सारे राजी हैं ना? हम तो ठीक ठाक सां सारे चौधरी साहब। तो तम नू बताओ, आज कुकर चक्कर मारया? चौधराण, भूल गए के? सामण चाल रहा है, कोथळी का टेम आ रहा, सालू की कोथळी देण आया था। चौधरी साहब, थारे तै इतनी बार समझा राख्या सै, क्यों इस कोथळी खातर दुखी होए तम? सालू नै किसी चीज की जरूरत थी ना, तो मैं उरै तै ही ल्या दूं यार। चौधराणे, देख, वो तो सारी चीज ल्या के द्यो, किसी चीज की कसर कोनी छोड़ते। सालू मन्नै हर बार बतावै ये सारी बात, पर पीहर की कोथळी का तो न्यारा लाभ सा होया बाळक का। ठीक सै, मेरे तै जिसी भी बोदी स्याणी बणी, मैं ले आया, उसका जी राजी हो जाएगा अक मेरी कोथळी आ ली। देखो, बातां बातां में भूलेगी। सालू तै रुक्का मारूं, पर बताऊं कोनी, तम आ रे हो, देखे, तमने देख के इतनी खुश हो जाएगी। सालू! हाँ, माँ। बेटा, कुर्सी लेके आइए। अर देख कौन आ रहा है। हाय। ये देखियो, राजी राजी आओगी, बाजी बाजी। चाह तो होया करे चौधराण छोरी का, उसनै बाप दीख जा। ले माँ कुर्सी। बाबू, राम राम। राम राम बेटी, ठीक सै? मैं तो ठीक सूं, तार से तो। हाँ लाडो, तेरी कोथळी लेके आया हूँ। ओहो बाबू, क्यों इतनी गर्मी में दुखी होया? अर जे आओ थे, चलो ठीक है, मिलण आगे, फोन कर देते, है ना, मैं साग पाणी बणा लेती, तैयारी करती। ए बावळती, तन्नै बेरा है, तेरा बाबू तेरे घर का पाणी भी ना पीवै, तू रोटी खाण की बात करै है। राम राम ताऊ। राम राम बेटी। आए लाडो, ठीक सै? हाँ, ठीक हूँ। चलो, बढ़िया बेटी, ठीक है। इसमें? ये सालू की कोथळी ले आया हूँ बेटी। अच्छा। हाँ। हाँ, ताऊ घणा ही खर्चा कर दिया तन्नै तो। ये खर्चा के करूँ था, एक तो तेरी सासू का सूट सै, एक लाडो तेरा सै, एक सालू का सै। ओहो। इतना ही बण्या बेटी मेरे तै तो। सासू का सूट तो घणा महंगा लिया है ताऊ जी। ना, गलत करी है तो आपने। इतना महंगा लेना जरूरी था के? ए, कोई ना बेटी। 2-2.5 हजार का तो यू भी सूट है, घणा खर्चा कर दिया आपने। ए लाडो, इतने का कितना होता? वो बाणिया इसने तो 750 का बतावै था, कितना बतावै था। घणा खर्चा कर दिया ताऊ जी, इतना तो। एक ही मना खर्चा बेटी, थारी रस्मां खातर अपणा जिसा भी हो। माँ, ये तो तुझे माँ ही लिए। घणा महंगा सूट लिया है मेरा ताऊ। हाँ, माँ तो हमेशा जिंदवाया करे, बाबू जो भी सूट लेके आवे। सालू, संभाल दी तेरी कोथळी। अर बेटी देख, मन्नै सांझ नै उल्टा भी जाणा पड़ेगा कि मतलब मोटर लिकड़गी, शहर में बैठा रहा, जब जाके थारा याड़े की मोटर लागी। घी भी, यो घ्योर भी घणा ही लिया तू ते। कौन खाओगा बता, म्हारे तो इतना खानी है भी कोनी को। मेरी बात सुनो, कम तो कम आज तो रुको। घेवर कोन्या, पतासे हैं। हाँ, पतासे हैं इसमें। ओहो, मन्ने दिखा का फर्क हो गया, मत पे घेवर। तेरे ताऊ का कित ब्योंत सै बेटी घेवर ल्याण का, हैं? जिसा भी टूट्या फरड़्या सै, पहुंच ज्या सै थारे बारणे। ना बाबू, मैं तो तन्ने हमेशा समझाऊं, क्यों दुखी होया करे? न्यू बता, ये सामान बिना के आड़े बीत कहाँ? हाँ बेटा, यही बात मैं समझाऊं थी, पर मानना तो कोन्या। चाय बना दे मुझे। ले चौधरी। हाँ, चाय बनाऊं मैं। ना बेटी। चाय के, ठंडा लिया हाँ तो ठंडा मंगा दूं। बेटी के घर का पाणी भी नहीं पीणा चाहिए बाप ने। ले, ना, ना ताऊ, मैं कोनी ल्यूं, मैं तो बाप चढ़ा क्यों खर्चा करे है ना? दोनों बाहण 10-10 बांट लियो। तो घणे सै। ये घणे कित सै, दोनों बाहणां के 10-10 सै। ना, ये तो घणे। ले सालू, तू दे दी बेटी खुल्ला, मेरे तो खुल्ले कोन थे। बताऊं, मैं नहीं काम का ही खर्चा करे इतने रुपये, देख ना बता। वो 10-12 हजार तो लग गए होंगे तब तेरे कोथळी में भी। हे बेटी, कि 10-12 हजार लग गए थे? ताऊ ने तो ये तारने मुश्किल हो जाएंगे बेटी। बाबू, के चाल है? कम तो कम शाम तक तो रुके। ए लाडो, सांझ उल्टा जांगा बेटी घर में। और फिर उड़ा काम पे भी तो जाना है ताऊ ने, मिस्त्री बाट देखते होंगे। ए बेटी, जाना पड़े है काम पे भी, ठीक है। या मंजू, उड़ा भी काम उठ रखा बेटी, और आज की छुट्टी करके आया हूँ ना, वो और घटाएंगे। फिर बाबू, के जरूरी है इसा दुखी होना? अब तू होने क्यों लिया करे, एक आध दिन काम कर ले अपने, इतनी तो बुढ़ा पिलसण आ तेरी बैठा खा सके, मेरे खातर क्यों दुखी होया करे तू? ए, ठाली बैठा रहूं, दिमाग में किमे किमे चाले जा, अपना काम लाग रहा हूँ चौधरण, आड़ पा भी चाले जा हैं, हैं? बेटा, कोन्या माने तेरा बाबू, इतनी बार समझा लिए, मन्ने भी कही सै, पर माने तो कोन्या। नू कहा घर अकेला रह जाऊं, मेरा जी कोन्या लागता। बाहर जाऊं हूँ काम पे, तो उनका गेली काम लागे रहे, बोल बतला लिया है तो जी सा लाग जे। तू दो चार दिन पूरा आ जा, हांड फिर जा, रिश्तेदारियां में चला जा, वो काम भी कोन तेरा तो। सही बात सै, यार बैठक भी सै म्हारे, और बढ़िया एसी लवा रखी बैठक में, आराम ते रहो अपना। ए लाडो, बेटी का बाप नहीं रह हारदा, न्यू कहा करे, बेटी का बारणा बाप कुत्ते बरगा हो सै, हैं? चौधरी साहब, वो टाइम जा लिया, ये वो टाइम कोनी रह रहा ना। ना चौधरी, देख, दिन तो वो ऐसे हैं, आदमी की सोच बदल रही है, पर म्हारी ना बदल रही। हम तो उन्हें नीतियां पर चाल लांगे, जिस तरह हमारे बुढ़ले चालते आए। ठीक सै चौधरी साहब, मन्ने इस बात का तो बेरा है, थारे ते कितना भी कह लियो, करनी तो हमने अपनी मन की सै। ठीक सै चौधरी, इब चालूं, मिल लिए फट लिए। ठीक सै। फिर मेरी मोटर लिकड़ जाएगी और फिर गांव में, गांव वाली बस ना थे आओगी सामने। ठीक। ठीक सै, ठीक सै चौधरी, हैं? राम राम मानियो। ठीक सै लाडो। ठीक सै बाबू। और बेटी, दोनों बाहण हैं, मिलजुल कर रहा करो, राजी राजी हैं। ये माड़ा मन करण की जरूरत ना सै। ठीक सै, तेरा बाबू आ तो लिया ने? बाबू, हैं? बस कहता अगले महीने मैं भी आऊंगी, 5-7 दिन रुक जाएंगे। ठीक सै, आ जाइए। चौधरी, तो हमने टेम सा लागे ना, जिद घाल दियो सालू ने। कोई बात नहीं। चली जाना है। देखिए, तेरा बाबू कितना कालो रहा बेचारा, मैली तो धोती पहर के आ रहा है। ए बेटी, कोई ना, पाछा आ जाएगी। के बूढ़े आदमी ना, हमने कितना बरात में जाना सै, बेटी का तो आना हो सै, किसा भी आ जा बेटी का तो। वो नहीं, मैं बालक सै, कोने ज्ञान के। कोई ना लाडो, मन भी समझो। हैं? ठीक सै लाडो। ध्यान से पहुंचिए। ठीक सै लाडो। फोन करवा दी पहुंच के बाबू। करवा दूंगा। आजा, भीतर ही बात करांगे इसतै। और तो गाल में लोग तमाशे देखेंगे, इसका बोलण का तने बेरा तो सही। देखिए ना बाबू वाली सी। ए राम रे। पंखा में और माँ मन्ने तेरे तै कई बै कह ली, इसमें कनेक्शन गलवा दे। देखिए, अब मसक मसक चाल जा, बाल ना लागदी इसकी। तने सब क्या में कमी लागे थी बेटे? हैं? तने आज जो करे वो अच्छा था? के कर दिया मैंने ऐसा? अपने आप तै पूछ, घर आए आदमी की न्यू बेइज्जती करया कर। हाँ, ये बेइज्जती माने है तू? कितनी बढ़िया तो माँ तारीफ करी, समझाइए इसने। मन्ने 2-2 हजार के सूट बताए हैं, चाहे वो 200 के ले रहे हो। बेटा, बालक कोन्या हम, जो तेरी बात ना समझांगे ना। हर एक बात बता, अपना खुद के भीतरले ने पूछ के देख, तन्ने जो आज हरकत करी सै, अच्छी है या माड़ी सै या? अच्छा, समझ गई, दोनों सासू बहू एक सलाह कर कारी हो। सलाह हमारी कोन्या एक, हम तो कति नॉर्मल रह रहे ना, सलाह तो तेरी हो रही है, our new समझ में नहीं आ रही, चाह के रही है। ये न्यू सोच लेती, एक तरफ तो तू 7 महीने ताऊ क्या क्या बोले, हैं? अर इज्जत किसी देवे तू, बालक आली भी ना। हे काका तो काल का बन जा, पर ताऊ, उसका दर्जा तो बाप तो ऊपर होया करे। फिर मन्ने के भूंडी कह दी, न्यू बता ना तू। तो ये तन्ने देखिए, ये सूट, ये देख, ये संदूका की तली में तै काढ़ के ले रहा, कौन देवे इसे आजकल? देखिए, कदे मेरा लेणा देख्या तन्ने? ये तो वो अपनी बेटी खातर ल्याया था ने। मन्ने कोन चाहिए थे महंगी पोशाक। मन्ने तो मेरा बाप आके मिल गया, सर पर हाथ धर गया ने, वो ही बहुत फिर था। मन्ने तेरा बाप ती कुछ ना कही सी, उल्टी तारीफां के पुल और बांधे हैं मन्ने तो। उस आदमी का समझ में उम्र खा राखी है, अक स्यामला बालक बोले तो वो किस ढंग में बोले है। मंजू, जिसा तू समझ रही है ना, ऐसा कुछ ना है। अर तन्ने म्हारे गेली जो करी, कोई बात ना, कम से कम उस माणस की उम्र का तो लिहाज कर लेंदी। मन्ने थारे गेल के कर दी? शर्म आनी चाहिए किमे। आज ती मैं उल्टी बोली हूँ थारे आगे, और मैं उल्टी बोलने पर मजबूर भी मत करया करो। बुलवाओ जितनी बार थम बुलवाओ हमने। हमने के मजबूर कर दिया तेरे ताई? क्यों ना समझना चाह रही? अक आदमी ने जिसा देश हो ना, उसा भेष राखना चाहिए। जरूरी कोन्या अक दुनिया टाटा बिरला तो हम भी उनकी ढाल जीवां। म्हारा घर, म्हारा ब्योंत जिसा है, उसे रहने लाग रहे हैं। तो फिर बेबे क्यों सता रही है? थम जी लो ना अपने तरीके तै, और मन्ने जीण दो अपने तरीके तै। क्यों तम मेरी जिंदगी में रुकावट बन रही हो? के रुकावट बना दी हमने? नाटगे के तन्ने? नाटने लाग रहे हो कि क्या है कि मैं अपने धणी ने कह दूं तो बीच में आके चुप्पे लिकड़े तोड़ दे हैं ना। अरे कौन से ने किसे लिकड़े तोड़ दिए, नू बता। तेरे जी करे ना उसे तू सूट पहरे है, तन्ने जिस चीज की जरूरत है वा तू मंगवावे से। फिर माँ, उस खातर हम किम्मे कोन्या कहते। जब मैं सूट पहरूं हूँ ना, तो मैं म्हारे घर ते ल्याऊं हूँ, ना कि मन्ने सिमवा के देंदे थम आड़े ते। और सिमवा तो मेरा खसम सिमवा है, कमावे है मेरा खसम है। बेटा, वो खसम भी पहला मेरा बेटा सै, आई समझ में तेरे? ओ लिए तेरा बेटा, इब तेरा बेटा ए रह जागा के, तेरी ए गोद में खेले जागा के? जिम्मेवारी है उसके सर पे। इसने समझाना अर भैंस का आगे बीन बजाना। ओए होए होए, या है एक स्याणी सब तै। बेटा, ठीक कहण लाग रही सै तू। चल, इसका समझ में कोई ना आवे किमे भी, कर ले अपना काम। अर क्यों दिमाग खराब कर रही सै? जिसका जितनी ब्योंत होगा ना, वो उसा ही बोलेगा। अर छोड़ दे तू इन बातां ने। क्यों आया करो मेरे धोरे, नू बताओ थम। बेटा, बार बार। ओ झोला उठा तू, चल। घणे कुछ कहण की जरूरत ना है। हाँ, सिमवा लिए माँ इन सूटां ने। हाँ, माँ तो सिमवा के पहर लेगी, तू ना पहरिए, तन्ने कोई जरूरत कोन्या। मैं क्यों तू अपना, तेरा भाई लेके आवे ना, वो सिमा के पहरिए बढ़िया बढ़िया, ठीक? बेबे, मैं तो न्यू ही करूंगी। देख, बड़े छोटा का मान रखना अपना हाथ में है। हाँ बेबे, मन्ने इसी बेइज्जती ना करिए, ठीक है? जितना का मुंह बनावे मेरे ते, अच्छा तो अच्छी कर देने आ रहे है अड़े तो। पतास्यां का तो मन्ने घेवर बताया, देख कितनी बढ़िया तारीफ करी, अर फिर भी उन्होंने कहा बेइज्जती कर दी। बेइज्जती तो कोन्या होंदी ना, आखे हो जा इनके, ठीक है। असल में नंगा नहावेगा के, निचोड़ेगा के, वो एक काम कर रख्या इनने तो। हे भगवान, तन्ने ये सारे दुख मेरे बाबू के लिखने थे के? पहले तो बेटा ना दिया, अर फिर औलाद दी भी तो एक टींगरी दे दी। बेचारे ने सारी उम्र मेहनत करी, नू सोची थी एक अच्छा बढ़िया घर ढूंढूंगा और उसमें अपनी लाडो ने ब्याहूंगा। हमेशा नू कहा करता, बेटी, तन्ने बाप का घरां टोटा देख्या है, पर सासरा, सासरा इसा ढोऊंगा, बैठी खागी उम्र भर। उसने के बेरा था अक छोरी ने कितने ठाडे घर में ब्याह दिए चाहे, पर यो गरीबी का दाग उसका साथ जावेगा। अर आज वाए बनी रही। इस उम्र में भी मेरा बाप मजदूरी करे है, ना उसका खुद का के खर्चा है। आराम तै उसकी बुढ़ापा पेंशन आवे है, खावे पीवे, आराम तै रहवे वो। पर ना, दिहाड़ी मजदूरी पे जावे, चोट लागे, बीमारी सब सहवे है, ताकि उसकी बेटी खातर वो कुछ कर सके। अर मैं अभागण सासरा आए बाप ने मान भी ना दिवा सकती। के करूं भगवान, क्यूकर अपने बाप की धीर बंधाऊं मैं? कई बै तो ऐसा मन करे है, सब छोड़ छाड़ के अपने बाबू धोरे चली जा, उसकी सेवा करूं। पर यो समाज, यो समाज इस बात की इजाजत ना देता। एक बेटी के ब्याह बाद में वो अपने बाप का घरां जाके बैठ सके, या अपने धणी ने उड़ै घर जमाई बना दे, उसमें भी ताने सहने पड़ेंगे। के करूं मैं? देवरानी जेठानी ताने देवे कि इसका बाप कुछ करे कोन्या। मैं जाणू मेरा बाप मेरे खातर कितना कर रहा है। हो सके तो तू उसकी जिंदगी सुधार दे, चाहे दो दुख मेरे लिख दे भगवान। चल, चा पी ली ना, लकड़ाड़त। भाभी, बात तो सुणे। तेरे ब्याह में भतेरा दे दिया था ना, और पकड़ ले, और जांदी रह तू, और, हैं? और तेरे भाई की के बाट देखे तू, जा। मेरे भाई ने तो हाण कोई जरूरत कोनी उनको ना उधर फोन करणू, अर ना बोलणा ही, दे दिया हमने तो। फिर भाभी, न्यू बता, छोरी का तो सिर सै जो है। ना, भतेरा दे दिया हमने तो, इब के आड़ै छाती ना फूक्या कर तू म्हारी, जांदी रह। के बोल? अर उधर फोन भी ना कर दिए। मन्ने तो सोची भी कोन थी कि हमने तो घणो ही दे दियो। मैं घणो ही दे दियो, इब तो छाती ना फूक्या कर आड़ै। अर ना फोन कर दिए दरबार की। धी बेटी ने सब दिया करां भाभी, तू मेरी बात तो सुन। ना सुन रखी, तू जा। के मुंह लेके जाऊंगी मैं उड़ै भाभी? जा, म्हारे धोरै कोई कोथली काथली कोनी। भाभी। ना, म्हारे धोरै कोई कोथली काथली कोनी। अर फोन भी ना कर दिए बाहर की तू। ना भाभी, न्यू मत कुहाड़ मारो। ना, जांदी रह। भाभी, सुन तो। भाभी, भाभी, बात तो सुन ले। के मुंह लेके जाऊं मैं उस घर में? बड़ी बड़ी बात मारा करती कि मेरे भाई भाभी तो इसे हैं। भाभी, मेरी इतनी बारह कोथली देवेंगे। भाभी खोल दे कुआड़। मैं के बेरा के के आस लेके आई थी, मन्ने नहीं बेरा था कि मेरी माँ के मरे पाछे मेरे सारे दरवाजे बंद हो जाएंगे। भाभी, भाभी, सुन तो ले, कौन है मेरा थारे सिवा? मैं के मुंह दिखाऊं मेरी सासू ने जाके? इतनी बड़ी बात कह के आई कि तेरा इसा सूट ल्याऊंगी, इसी कोथली ल्याऊंगी, मन्ने के बेरा था कि थारे मन में इतना जहर भर लिया मेरे नाम का। भाभी, कुआड़ खोल दे। भाभी। कोई फायदा कोनी मंजू इनके आगे रोए का। इन्हें जो सुनानी थी ना, सुना दी तेरे ताईं। छोड़ दे इसे पीहर का लालसा, छोड़ दे। हे बेटा, बस कर नै, 1 घंटा हो गया तन्ने। माँ, मेरे के हाथ दुखे हैं बता, आराम हो जाएगा तेरे। सारा दिन काम करती तो हांडी जाए न तन्ने। कै बै कहूँ सां नै मालिश करवा लिया कर तेल की, जमा नहीं सुणे। इसा के काम करूं मैं, न्यू बताइए, डांगरां कानी तम ए जाण द्यो नै, घर का जे थोड़ा बहुत किमे करूं सूं, तो वो तम करण द्यो नै। एक जे सब्जी साब्जी तो भला ही काट द्यूं, उसमें जोर लागदा कोन्या। भतेरे काम हो ज्या माँ, छोटे मोटे, छोटे मोटे। हाँ, तम ए न्यू कह द्यो हो नै, आज भतेरी धोरै बिक जा, आज साउतरी धोरै चली जा, उन धोरै जाऊं, उड़ै आण जाण में मेरे पावां में, हाथां में दर्द कोन्या होवे। तो माई माँ देख, हम तो न्यू ही चाहवां, बोलेगी, बतलावेगी, तेरा जी सोरा रह जाएगा। अर घर में माणस का है ना, दिमाग में सौ ढाल की बात आई जा, चिंता आई जा। ए, तम कह द्यो ना, जिब चली जाऊं, बाकी मेरा जी कोन्या करदा ना। तन्ने बेरा तो सै ही उनका, उनके जांदे ही किसी किसी बात पावां है। फिर मन्ने छोह तो इसा आवा है ना, जाणे उनके पकड़ के गुद्दा दो चार धर द्यूं। फिर तम एक काम करया करो ना, अपने सत्संग में जाया करो, रहण दिया करो उनके जाण में। हाँ, या बात तन्ने ठीक कही। बस, ये तो तन्ने बेरा घणा सा रूटीन तो मन्ने यो ही बणा राख्या है। मंदिर पर चल जाऊं हूँ, बढ़िया थोड़ा वो पाठ सा पढ़ा है, वो समझ में आ जाए। अच्छा ना, मैं न्यू पूछूं थी। हाँ। दो चार दिन रह के आंदी होगी मंजू? बेटा, को बेरा नै, कहवे तो न्यू थी, तड़के आ जाऊंगी। इब उसका मन का तन्ने बेरा ही सै, उसका मूड करेगा तो आ जाएगी, और जे डटेगी चार पांच दिन तो डट जाएगी। ना माँ, तड़के तो क्यों आ जा, अर ब्याह पाछे के वा डटी है पीहर में जाके? गई गवाई पाँच सात दिन रह जाएगी, मन सोरा हो जाएगा। आड़े काम करना मैं हुई। सही कहण लाग रही है, कही तो मन्ने भी न्यू ही थी उसते, पर तन्ने बेरा है, वो उसने अपने मन की करनी है, वो किसे की कोन्या मानती। बालक वर्गी है वो। मंजू, क्या हो गया बेटा? के बात मंजू? हैं? मंजू? चलो। मंजू, के बात है, रो मत। माफ कर दो मन्ने। मन्ने जितनी होया करे, इतने ताने दिए थारे लग। मन्ने नहीं बेरा था, मैं जिनके दम पे कूद रही हूँ, मेरा तो उस घर में तो सिर सा ही उठ लिया। बेबे, तू आराम तै बैठ एक बार। अर बता होया के, ठीक ठाक तो हो ना उड़ै सब किमे? बैठ। हाँ, उन खातर सब कुछ ठीक है, लेकिन मेरा उड़ै कुछ नहीं रहा। कुछ नहीं हुआ। बता तो, थारा भी तो मन उठाण लग गया, फिर एक तो रो ना, चुप होके, अर फिर बात बता, के बात हुई, हैं? माँ, बड़ी आस लेके गई थी मैं उस घर में, पर मेरी भाभी ने धक्के देके मैं उस घर तै बाहर काढ दी। शालू, मन्ने माफ कर दे। माँ, मन्ने नहीं बेरा था, ये दौलत का नशा मेरे सर पे इसा चढ़ रहा था। मैं मानू थी कि मैं उस घर की लाडली बेटी हूँ, मन्ने नहीं बेरा था। तो क्यों बोल? उस घर की ना सही, इस घर की तो लाडली बहू है ना तू, छोटी हमारे में। साची में शालू, तेरा बहुत बड़ा दिल है ना, मन्ने जो ताऊ गेली करे है नी, काश मेरा भाई भी गरीब होता तो ये दिन मन्ने भी देखने ना पड़ते। बावली, आदमी जेब तै नहीं, मन तै अमीर होणा चाहिए पागल। अर तेरी भाभी ने इसा करया है ना, एक बेटी का हक मारया है पीहर तै, वो उसके कर्म बेबे। इतना क्या की कमी है? मैंने सच्ची बताऊं कि बहुत बेइज्जती करी है। बस तो इब कोई बात नहीं, हम तो उस बात ने भूल भी गए, तेरे को किमे कही हमने? पड़न दे तेरी भाभी ने। हाँ। आ गी के तू? ले वो 5000 वाली पैंट बुशर्ट कड़ै है, कड़ै तेरा बैग, ले मैं देख लियो। देवर बावला है के? मत मारो मन्ने जीते जी, मैं ना रह रही हूँ मुंह दिखा जोगी। के शान दिखाऊं मैं तमने, के के बोल बोले है मेरी भाभी ने मेरे ती, कि हमने तो जो देना था दे दिया। इसका मतलब बेटी का ब्याह होते फिर मत सिर साजा सब कुछ उठ जाएगी। तू आस क्यों रखे से उस घर की, न्यू बता ना। तेरा यो घर है। देख, मन्ने हर बता, आस राख। तन्ने के चाहिए, किस चीज की जरूरत है, किस चीज की कमी है, हमने बता, हम ले आवांगे। ये जरूरी थोड़ी है भी सारे हम तन्ने फिर तो आओगा सब किमे। अर बावली, लुगाई की इज्जत धणी गेल होया करे। आई बात समझ में? हाँ। आदमी तेरा कमावे, सासरा तेरा रहा, क्यां ने खाई? ये बात तो ना समझी मैं माँ, मेरे तो जितनी हुई ना, मैंने इतनी बेइज्जती करी इस घर की। मैंने माड़ी भी ना सोची कि भी इस घर तो मेरा पूरा पटेगा, इस घर में काम करे ते मेरा जीवन सुधरेगा, मैंने नहीं बेरा। ये बात ही ना कर, देर आए पर सवेर आए, हैं पागल। देख। घमंड तो किसी का ना चाल्या करे, घमंड रावण ने भी करया था। ये तो चुप देवर है। चुप करेगा कि मैं रहते खा के मानेगा? की कती ये सर चढ़ रहा है। हाँ। भाभी, बड़े बोल बोले थे आज। माँ तो बोले थे ने। सच्ची कहूँ, आज मैं तेरे ते आँख मिलाण जोगी कोनी। क्यों कोन्या? ले। तने कोई कुछ कोन कहा, चुप हो। चुप हो जा। देख, उड़ै तो मानू हूँ, तेरे भाई भाभी है, जो भी है, उन्होंने रिश्ता नाता तोड़ दिया होगा, पर इबे तेरी माँ जीवै सै उरै। अरे या देख, बेबे रही तेरी। अपनी बेबे ने सवेरे ले जाएंगी बाजार में। हाँ। ठीक है, और इसी देख तिल पड़वाऊंगी। है पागल। चुप हो। जा बेटा, ले जा इसने भीतर ने। चल, आ जा। इन्हें समझा ले माँ। यो तो बार बार हो रही है मुंह। रेपटा की खा रहा और किमे कोन्या। हो जा करे गलती, तू भी माफ ना करेगी?